बापू खूप पुण्यवान, बापूर। हो, आबाई छ। आबाई पुण्यवान छ। याडी चली गी। याडी चली गी। हा, हा। ओर वासु प्रभुन हात जोडेर छ, हे भगवंता। जोड, जोड। ई एक आत्मा, हा। एक कोल्हापुरीती तारकन आयच, वो आत्मान तार पगेकन बसाड। हवा। वो आत्मा जीवेन, हा। तिरका शांती द। वा, वा। जे राठोड परिवारे प। हवा, दुखेर डोंगर कोसळगो। दुखेर डोंगर कोसळगो छ, वो दुःख आवरे वंदु कन शक्ती द। बापू, हा। अतरा केतानी कबीर महाराज कच। हवा। काई केरो, आना जाना सब कोई जाने, कब जाना कोई नहीं जाने। जाने। मित्र हो, जन्म जगून सेन मालम छ। मालम छ नाना। पण केर मौत कना आवच। हा, एक गॅरंटी छेनी। येर गॅरंटी छेई, केनी मालम छेई। हा, मालम छेई केनी। करन भजन काई कच। हा। हा। केर कना, हा। केर कना आव जाय वेळ, वेरे हाते म केळ हो। केर कनाती आव जाय वेळ, देवेरे हाते म केळ हो। कना केर आव जाय वेळ, देवेरे हाते म केळ रे। मंथनी हृदयारो सागर। वा वा, बोला। कलेर माई काळ निवार। कलेर माई काळ निवार। कलेर माई काळ निवार। अवची तेरो रे दो मेळ तो। प्यारे भाइयो, हा। प्रभु भारी देवेरो सागर छ रे। छ, छ। पल न पडे तो आखीरो। वा, वा। काळेर खंडन कर नाकच। वा, वा। पण वसो भक्त लागच वोन। लागच, लागच। संत कच, जहना त गंगा पार, प्रभु केवट की नाव चढ़े। हाँ। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े। वाह, वाह। भगवान भक्तेन बचावास खूप प्रयत्न करच रे। वाह। पण भगत वसो चावच। वसो। जनाच के बचावच। वाह। केर कना, केर कना आव जाय वेळ तो। तुझे मळेरो मेळ हो। केर कना आव जाय वेळ तो। तुझे मळेरो मेळ रे। रामधनी हृदयार मंथन। बोल, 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 बोल। वा। के निकळेनी वोरो रे अंत। के निकळेनी वोरो अंत। के निकळेनी वोरो अंत। कुळ करेच मेळ तो। मेळेरो खेळ हो। बापू, वा, वा। मेल प्रभुन काढतो आते, तोन मन काढतो आयनी। आपण मेल काढतो आयनी। ऊ काढेवाळो अलगच बेटो छ। और हाते में जीत किसकी होती है? और जिसके दिल में नीति है, और मरने पर विजय उनकी जो सच्चाई की संगति है। वाह, वाह। अरे खरेपणे संगत मनेन लगाणो लागत रे। लागे रे। सत बरोबर तप नी, झूठ बरोबर पाप। हा। ज्याके हृदय साफ तो त्याके हृदय। वाह। ओर बिना त हालेनी पान। वाह, वाह, वाह। ए चालो पालो चरघोसियान। चालो पालो चरघोसियान। चालो पालो चरघोसियान। नाम तर नकसे मदन राठोड ओर सामुती खरोखरच 51 रुपया सप्रेम भेट की आज उकन भजन बोलच, सवार काई वच। अरे गॅरंटी। ई काई गॅरंटी छे चा? एक हाते दिनो पारब्रह्म सेवालाल भगवान। हावा। 1000 हाते द। दे द। हा, हमारो मित्र अर्जुन राठोड। वा, वा। ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। हावो। की आज खारेचा, सवार काई वच जर पत्तो छेई चा। हावा। करण काई के, करण भजन काई केरो छ। ना, ना। हा। हा। जन्म दिने याडी बाप बेटारो गुनो किदना, तरी बेटारे वासु याद करे हा बोळा, तरी बेटारे वासु याद करे हा बोळा। जन्म दिने याडी बाप बेटारो गुनो किदना, तरी बेटारे वासु याद करे हा, तरी बेटारे वासु याद करे हा। याडी बापरा जन्म दाता छोरा भूल उपकार। वा, वा, ए माई भजन बोल रे भणा, वा। कोणे मान लाई करा मरम दस धबकारा। अब तरी अंदर चंदन बाजू से जन्म दिने याडी तरी बेटारे वासु याद, तरी बेटारे। मित्र हो, संत कच, पहाड़ फोड़ के पत्थर मंगावे पूजे पुजारी 17। वा, वा। सच्चाई की तो पहचान नहीं, देवी पूजे 17। अरे वा। साथे सेवा कर लो। वा बापू वा। फेर फेर जिंदगी मळेवाळ छेई चा। हवनी। हमारो संजय किशन राठोड की खरोखर भाटाम देव छेई चा, बोलते चालते देव छ। हाव, हाव। कारण 21 रुपया सप्रेम भेट ओर सामुती। धन्यवाद। हाव। अरे 9 महिना 9 दन बेटा पेटे खाई। नमनाडी रो बाळू तो ना सुंदर पराई। आपणे 5 किलो बोजा जर लेले, हावनी। कना हात बदलावा कच रे? बापू, बापू। मार याडी छे के 5 किलो बोजा लेता सात दन रुईणी। हावा। नाय किदी। तोन धक्को कोनी लागी दी। कई रुपयारो दूध परा नाकी। हावा, हावा। कनाई पिसा कोनी मागी। बुडवा तरी देन चावच। हावनी। सेवा करना माता पिता और गुरु महाराज की। वा, वा। गुरु महाराजेर सेवा का करू लागच? और भगवानेर मार्ग बतावच। हावा, हावा। जीवन वरकंती तरच। हावा। याडी बाप, याडी भारी हापाप कर। हावा। बापी बी धन मार बेटा बोडी खायच्या वगैरे लीरा नामे वासू सुरू करत रे। वा, वा। पेटेन खाली कमाई कर शिल्लक मेलच। हावा। सत्यार याडी बापेरो नाम भूल जावच। वा, वा। छोड देच। अरे जीवतेपणे मा बाटी करा, अरे मुका पत्तारो। वा, वा, बोला। ए तुले माई भोग लगारो, कुणियान खारो। हा। ए अब तेरी अंदर संतान बापू साहब जन्म दिने याडी बाप दारो,